तो इन्ना एम बहुत ही दौले संदेश चिआलदम कि सचमुच इन्ना धर्मेसिन सारना एड़पा, अरा चाला आयोन सारना एड़पा। संगे संगे बाल धर्म प्रार्थना सभा, संगे संगे आदिवासी सत प्रकृति सरना धर्म प्रार्थना सभा, और संगे संगे धर्मेसिन अरा करम बाबासिन सारना एड़पा गही केंद्र मुड़मा चौक, मतलब एंग्है एड़पा अस्तिकली दव से करम मन्ने गही इन्ना उपवास पियास ख़क्खरा लगी रई। जब पिछले साल रोहतासगढ़ केरका रहचकम अस्तिकली शुरू मंजकी रहचा। अदी बाद नू करम मन्ने गही शक्ति झंडा आद एड़पा चाली नू इजतारा और अस्तिकली जो शुरुआत मंजा तो पिछले बार जे रहचकम एम एड़पा नू ओन्टा ओन्टा झंडा इजता लक्कचकम। इसलिए इजता लक्कदम और इजता लक्कचकम। करम बाबस गही आदेश रहचा कि नन्ना नन्ना समाज और नन्ना नन्ना ख़ोंड़हा गही आशीर्वाद या नन्ना नन्ना ख़ोंड़हा गही जो आस्था कुर्सकी रई अदिन ओथरार की स्वयं गही धर्म गही आस्था सजा गे करम बाबस उस्ते भरपूर एकदम आशीर्वाद ख़क्खरा। 177 धर्म आयो धर्म बाबा गहरी उपवास तोड़ाई मंजा और बहुत ही दौले लग्गिया। और अस्तिकली जे उपवास पियास तोड़ार के बरचकम फिर मुड़मा एंग्है एड़पन फिर बढ़िया से करम मूली की पूजा मंजा। पूजा मंजका के बाद में फिर जब एमा गे अस्ते आशीर्वाद ख़क्खरा की होरमर गही एड़पा नू चाली नू 21-21 टोना गही बाँस इजो और एड़पा भितरे 7-7 टोना या 5-5 टोना सुविधा के अनुसार सात-सात ठो झंडा इजो। और एकासे पूजा नन्ना रई, एकासे प्रवचन नन्ना रई, एकासे प्रार्थना नन्ना रई, अदिन हुरमिन चाला आयो और करम बाबस और धर्मे चिआ लक्कदस। अदिन एम तेंगना गही नलख नलकदम। तो ये जो ज्ञान रई, ये जो बुद्धि रई, ई किताबी ज्ञान ती परे रई। एकअम भी डिग्री धारी रअनर, एकअम भी पढ़चका लिखचका रअनर, एकअम भी डॉक्टरी, इंजीनियर, सेवा करत लेकर जो भी काम नंजका रअनर, इदी गही ज्ञान ती मइय्याँ ता ज्ञान हिको। ई ज्ञान समझरना हर आलर गही बस की बात मल्ला। गिने चुने आलर गही दिम ई ज्ञान गुट्ठी ख़क्खरी। और ई ज्ञान दिम इन्ना धर्मेस सारना एड़पा गही आयो बाबा गर गे, भाई बंधु गर गे ख़क्खरा लगी, इदिन ख़ट्टना और बीजना गही एम सहजता के साथ नू आशीर्वाद चिआ लक्कदम और नना लक्कदम। इन्ना धर्मेस सारना एड़पा शाखा नंबर 1, पिंकी धर्म आयो गही, बंधनु धर्म बाबस गही एड़पा चालिन ती दव से एम आशीर्वाद नेआ लगदम। और कुन एम इसन भितरे 21 ठो धर्म बिल्ली दगार की शक्ति गही पूजा मंजा। और अक्कुन एम चाली नू सात ठो धर्म बिल्ली दगार की अक्कुन पूजा नना लक्कदम। ओ भी जो, ई जो अतख़ा रई, ई अतख़ा ओन्टा ओन्टा जो दोना रई, ख़ेता रई, इया सात ठो अतख़ा रई, और इया हूँ सात ठो अतख़ा रई, दूसरा वाला नू हूँ, और इया हूँ सात ठो अतख़ा रई। मतलब ये जो दोना रई, ये दोना नू सात ठो, 21 ठो अतख़ा रई, और 21 ठो चरी गही माध्यम से सिलाई मंजकी रई, ई धौरा पद्दान ती शुरुआत मंजकी रई, और अक्कुन अन्ने हिसाब से, अन्ने विधि के अनुसार से एम अक्कुन ख़ेख़ेल पूजा नना लक्कदम। जय चाला आयो। जय चाला आयो। एम होरमर इन्ना निंग्है तिंगका अनुसार धर्म गही बिल्ली दगार की ख़ेख़ेल पूजा नना लगदम। एम्है तिंगका अनुसार ख़ेख़ेल पूजा मना लक्की रई, इदिन पत्तर के, एर के और सिखर के और नम्है धर्म ता आलर जो भटकावन बिखरावन केरकन होरमारिन ओन्दरना गही चिहुट नना रई। पूजन ती, प्रार्थना ती, बिनती ती सुख ख़क्खरो होले ने मल कालोर। इन्ना सुख और शांति मल ख़क्खरना की वजह से हिंदूकरण मंजा केरा। सुख शांति मल ख़क्खरना से कारण नम्है आलर बहुत ईसाई बंचर केरा। और सुख शांति मल ख़क्खरना की वजह बहुत सारे नन्ना नन्ना धर्म नू केरर। नेकिम ईसाई बंचर, नेकिम मुसलमान बंचर, नेकिम बुद्धिस्ट बंचर, और नेकिम सत्संगी बंचर, नेकिम एन्दरा एन्दरा बना बना नम्है समाज नम्है धर्म खोखला नंजका चिचकर। इन्ना पहान बाबा गर गे अगुवाई नू गा मनी, लेकिन आर गही जो पूजा पाठ ती और भी नम्है समाज इसनुम कालगी, आर गही खुद ही विश्वास मल्ला। आर उल्टा सीधा पूजा ननर चिनोर ननर मोख़र की, आर गही खुद ही आस्था मल्ला। ते एकासे ख़ोंड़ो नम्है समाज। अदिन ख़ोंड़ा गे इन्ना आशीर्वाद चिचकी रई, अदिन तेंगालदम, निमा गे बढ़िया लगे तो जरूर नीम हूँ अपना अपना एड़पा पल्ली नू एके और नीम नन्ना की चिहुट ननके। जय करम बाबा, जय चाला आयो। एम होरमम मिली जुली धरती पूजा नना लगदम। एम होरमम मिली जुली धरती पूजा नना लगदम। एम होरमम मिली जुली ख़ेख़ेल पूजा नना लगदम। एम होरमम मिली जुली ख़ेख़ेल पूजा नना लगदम। स्वीकार ननके चाला आयो एम्है। स्वीकार ननके चाला आयो एम्है। एम होरमम मिली जुली ख़ेख़ेल पूजा नना लगदम। एम होरमम मिली जुली ख़ेख़ेल पूजा नना लगदम। 21 ठो सखुआ तगने ख़ेख़ेल पूजा नना लगदम। 21 गो सखुआ तगने पूजा नना लगदम। सुख चिके चाला आयो एमा। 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 एम होरमम मिली जुली ख़ेख़ेल पूजा नना लगदम। एम होरमम मिली जुली ख़ेख़ेल पूजा नना लगदम। खुशी चिके चाला आयो एमा। खुशी चिके चाला आयो एमा। प्रेम चिके चाला आयो एमा। प्रेम चिके चाला आयो एमा। मिली दागर की धरती पूजा नना लगदम। धरम बिल्ली दागर की धरती पूजा नना लगदम। होरमर गही एड़पा नू शांति चिके चाला आयो। होरमर गही एड़पा नू शांति चिके चाला आयो। होरमर गही प्राकृतिक शोभा चिके चाला आयो। होरमर गही प्राकृतिक शोभा चिके चाला आयो। तीन लोटा अम्म लेले निंग्है अर्जी नन्दम धरती आयो। तीन लोटा अम्म लेले निंग्है अर्जी नन्दम धरती आयो। 21 टिपा सिंदरी लेले ख़ेख़ेल पूजा नना लगदम। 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 होरमर गही एड़पा नू शांति चिके चाला आयो। होरमर गही एड़पा नू शांति चिके चाला आयो। होरमर गही एड़पन रच्छा ननके चाला आयो। होरमर गही एड़पन रच्छा ननके चाला आयो। 21 काली पूंप लेले निंग्है पूजा नन्दम धरती आयो। 21 काली पूंप लेले निंग्है पूजा नन्दम धरती आयो। होरमर गही खुशी चिके चाला आयो एमा। होरमर गही खुशी चिके चाला आयो एमा। होरमर गही परिवार नू खुशी चिके चाला आयो एमा। होरमर गही परिवार किस मुठा तिख़िल गने